भाई, तुम क्या किए? अब मार के लोगों को तुम्हें वहाँ का अमित बघेल की जय झूले, कभी ना भूले। अपने संस्कार रखना नहीं। गुरु घासीदास पोस्टर लगवाए, तुम क्या किए? अब मार के लोगों को तुम्हें वहाँ का किसकी? अमित बघेल की। किसकी? जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के मीरा अउ आप मन के स्वागत हे हमर कल्चर में। आशा करत हूँ बहुत अच्छा से हो, आप मन के दया मया से मैं भी बहुत अच्छा हूँ। संगवारी हो, आप बढ़थन वीडियो की ओर। आज के वीडियो आप मन के लिए खास हे अउ आप मन के दिल ला कचोट देने वाला वीडियो हे, जेला आप मन देख के आप मन ला भी लगही कि वाकई में ऐसे नहीं होना चाहिए, जो हमर छत्तीसगढ़ में आजकल बहुत ज़्यादा होवत हे। सतनामी समाज के परम पूज्य गुरु घासीदास जी, जेन ला बहुत ही अच्छा तरीका से मानथे, जेला बोले जाथे गुरु एक पिता के समान होथे, अउ चाहे वो काकरो भी गुरु होए, हर के गुरु कहलाथे। जी हाँ संगवारी हो, वही ला एक व्यक्ति इतना गंदा गंदा भद्दा गाली बकत नजर आवत हे, जे वीडियो ला आप मन देखो। साथ में अमित बघेल जी ला बकत हे। पता नहीं ऐसे का हो गए हे इंसान ला कि सोशल मीडिया में दिन दहाड़े खुद के वीडियो बना के बकत हे। अउ आप मन ह देख सकत हो कि वो इंसान इतना निडर होके बिंदास गाली बकत हे। पोस्टर लगवाए, तुम क्या किए? अब मार के लोगों को तुम्हें वहाँ का अमित बघेल की जय झूले, कभी ना भूले। एक बात अउ सामने आए हे संगवारी हो कि गुरु घासीदास जी के फोटो ला बाथरूम में भी चिपकाए गे रहिस हे। तो जेन नी माने, ओकर मन से मैं निवेदन करत हूँ कि इतना ज़्यादा अपमान गुरु के नहीं होना चाहिए, चाहे वो काकरो भी गुरु हो, गुरु गुरु ही होथे। गुरु एक पिता के समान होथे, वो पिता सबके होथे, एक के ही नहीं होय। गुरु मतलब सबके गुरु, जेन दुनिया म शिक्षा दे बर आए रहिस हे अउ आज भी शिक्षा देवत हे। अगर हम ओकर शिक्षा, ओकर बात ला अगर हमन धरबो, त वो हमर से बहुत ही ऊपर हे। काबर वो दुनिया में, दुनिया ला जगाए बर आए हे, हमर जैसे तुच्छ प्राणी ला अपनाए बर आए हे, हमर जैसे इंसान ला ज्ञान दे बर आए हे। तो हमन ला इसे सोच के भी ये सब कुछ अपन दिमाग में नहीं लाना चाहिए। जैसे कि ये व्यक्ति अपन होशो हवास ला खो दे हे, जहाँ तक लगत हे कि ये इतना नशा में हे, ये का बोलत हे, एला खुद समझ में नहीं आवत हे। अब एक अउ वीडियो सामने आए हे एकर, आप मन देख सकत हो। नमस्कार दोस्तों, कल रात को शराब के नशे में मैंने भगवान गुरु घासीदास के लिए गलत टिप्पणी कर दी। वो सबके पूजनीय है, मैं दिल से क्षमा मांगता हूँ उसके लिए। अमित बघेल के खिलाफ मैं बोलना चाहता था और गलती से मेरे मुंह से अपशब्द निकल गए हैं गुरु भगवान घासीदास जी के लिए, जिसके लिए क्षमा प्रार्थी हूँ। मैं बोलना चाहत रहे हूँ अमित बघेल ला, लेकिन मैं बोल रहे हूँ गुरु घासीदास जी ला। तो यही बोलथे ना संगवारी हो, अगर जब दारू पिए के बाद आप ला होश ही नहीं रहा है तो पीथो काबर? जब आप मन ला दारू के नशा में कोन ला का बोलत हन, कोन ला का नहीं, अगर आप मन ला समझ नहीं है तो दारू पिए से कोई मतलब नहीं है। अब वैसे भी दारू सेहत के लिए हानिकारक ही है। जब जाना तो जब शरीर ला बर्बाद कर सकत है तो जुबान ला भी खराब कर सकत है। यही ला बोलथे संगवारी हो, जब नशा उतरथे तो समझ में आथे कि इंसान का बोले है। नशा में कुछ भी बोल देथे, वही ला बोलथे ना कि अब पछतावे का हुआ जब चिड़िया चुग गई खेत। तो चिड़िया तो चुग गई खेत, तो अब पछताए से कुछ भी नहीं होय सिवाय दुखी के। अउ मैं ये बोलना चाहत हूँ हमर छत्तीसगढ़ के पुलिस प्रशासन ला कि अपन ठोस कदम उठा के ऐसे ही इंसान जेमन छत्तीसगढ़ के हमर धरोहर, हमर छत्तीसगढ़ के ऐसे ऐसे पूजनीय है, जेला हमन पूजथन, जेला हमन मानथन, उकर मन के अपमान करत हे, उकर लिए ना ठोस कदम उठाना बहुत ज़्यादा जरूरी है। एकर लिए हम जनता के भी एकता होना बहुत ज़्यादा जरूरी है। तो मैं यही निवेदन करत हूँ कि अपन ठोस कदम उठा के ऐसे ऐसे इंसान मन ला कड़ी से कड़ी सजा दे। अब मैं बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये रहने वाला कहाँ के है। बाबा गुरु घासीदास ला गाली गलौज करने वाला अपराधी विजय राजपूत सिंधी रायगढ़ के शहर में रहने वाला है। वहाँ के पुलिस मन एला गिरफ्तार कर ले है और पैदल जुलूस निकाले के बाद साथ ही में ये संदेश दिए गए हैं कि किसी भी जाति, कोई भी धर्म अगर अपराधी हो, उसे बख्शा नहीं जाएगा। अउ बोले गई है भविष्य में ऐसे गलती दोहराई तो उसे टकला करके, नंगा करके सड़कों पर घुमाया जाएगा, लात घूंसों की बरसात भी की जाएगी। तो ये बहुत ही अच्छा संदेश हे। एकर से इंसान सोचही कि वाकई में हमर इज्जत उतारे जाही। तो जाहिर से बात हे संगवारी हो, ये ठोस कदम बहुत ज़्यादा जरूरी हे। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। आप मन ला अगर वीडियो पसंद आइस होही तो शेयर करहू, सब्सक्राइब करहू, अपन प्यार दुलार जरूर दिहू। तब तक के लिए जय जोहार, राम राम, take care, love you all guys। मिलथन नेक्स्ट वीडियो में बहुत जल्द। बाय।